माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, मोर माटी महतारी। यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म, यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म ओनहारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, मोर माटी महतारी, मोर माटी महतारी ग संगी, मोर माटी महतारी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार फिर से मोर पूरा टीम आप मन के बीच में एक जबरदस्त कलाकार लेके आवत हे, जेन बहुत ही कम उम्र में पूरा हमर कवर्धा अउ छत्तीसगढ़ अउ सभी जगह तहलका मचा दे हे संगवारी हो। आज मैं ओखर गांव में आए हूँ अउ इही माटी के बेटी आप मन के बीच में आने वाला है दुर्गा साहू, जो कि बहुत ही जबरदस्त पंडवानी गाथे अउ कैसे अपन मधुर वाणी से पूरा महाभारत के कहानी ला गा गा के बताथे। अउ आप देख सकत हव कार्तिक महीना कितना जबरदस्त हमर धान मन खिल गए हवय। अउ मैं आप ला एक बात बतात हूँ, जो हमर गज्जू भाई हरा अभी लगातार नया नया कलाकार तक पहुंचावत हे आप मन ला, अउ कैसे ओखर जीवन गाथा ला, वैसने आप ए दरी फिर से सुनहू। अउ आप मन के बीच में गज्जू साहू अउ नरेंद्र सरगम एक बार फिर से मुलाकात करबो दुर्गा साहू पंडवानी गायिका के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इतना सुंदर से मंदिर बनाए हे, जेला आप मन अपन आंखी से देख सकत हो। मैं थोड़ा जूता उतार देता हूँ, चलो। और बहुत ही जबरदस्त शिवलिंग की स्थापना करे हे संगवारी। भगवान ला फोकस करो थोड़े से। एक सच्चा कलाकार के जो प्राथमिकता होथे, पहला चीज कि अपन संस्कृति ला हमेशा आगे लेके चलना। वैसने आपके बीच में आवत हे दुर्गा साहू, अउ आप मन एक चीज देखो कि कैसे वो दिन के दिन हमर कला, जो छत्तीसगढ़ के जो कला है पारंपरिक, हर चीज ला कैसे आपके सामने पेश करही अउ अपन बारे में बताही। तो मिलथन एपिसोड। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हम ऐसे कलाकार से मिलवाए बर जात हन, जेन हमर छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी है, जेन हर अपन कला ला ये छत्तीसगढ़ म एक चंदैनी के तरह बगरात हवय। तो संगवारी हो, आप मन ला हम हमर दीदी संगवारी हो, कर्मा, ददरिया, सुआ, पंथी तो आप सबो झन सुनथव, गाथव अउ देखथव। त आप मन के बीच म आज हमर पूरा टीम ह एक जबरदस्त शो प्रेजेंट करत हे, माटी मोर महतारी। अउ संगवारी हो, जो गायिका आपके सामने आने वाला है, तेखर नाम हरय दुर्गा साहू। तो आज ओखर बारे में थोड़े से हम बातचीत करबो, ओखर जीवन गाथा के बारे में। तो जय जोहार दुर्गा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं ये चाहत हूँ कि आप अपन परिचय दो कि आपके नाम का है, आपके जो जन्मभूमि का है, आप कैसे आप कला के क्षेत्र में आप आए हो? तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। मोर नाम दुर्गा साहू है। मैं सिंघौरी, कबीरधाम जिला के रहइया हूँ। मैं हा पंडवानी ऐसे सीखे हूँ कि जब स्कूल में पढ़त रहे हूँ, तो मोर आचार्य जी जेन रहिस हे, जब मैं पांचवी छठवीं कक्षा में रहे हूँ, अच्छा। तो मन बोलथे कि दुर्गा, तोर आवाज बहुत अच्छा है, तो तैं पंडवानी गाय कर। तो मैं स्कूल में, का बोलथे, गायन विधा में अउ डांस में तो रहिबे करे रहे हूँ। हाँ, हाँ। अब नान नान लइका मन रहिथे तइसे, हाँ, हाँ। तो बोलथे आवाज अच्छा है, पंडवानी कहे कर। मैं तब जानत भी नहीं रहे हूँ, अच्छा। कि पंडवानी का होथे। तो आचार्य जी रहिस जेन हा थोड़ा बहुत पढ़ के मोला बताइस कि ऐसे ऐसे पंडवानी ला कहिथे। हाँ, हाँ। छोटे पुस्तक रहिस ओला। ओकर बाद से 1 घंटा जाके मैं भी तुरंत, हाँ। जैसे बताइस हे, तुरंत जाके 1 घंटा स्कूल में मैं हा, 26 जनवरी रहिस हे, ओमे मैं हा अपन प्रस्तुति दे हूँ। अच्छा। फिर हर वर्ष 15 अगस्त, 26 जनवरी एनुअल फंक्शन जब होवय, तो वहाँ मैं हा अपन प्रस्तुति देवत रहे हूँ। अच्छा। ओकर बाद से तो जब बड़े होए हन तो सोचेन कि अब गाँव गाँव में भी जाना चाहिए, कब तक, हाँ। स्कूल बस में कहिबो। तो बने ढंग लगा के थोड़ा ध्यान देवत तो हमन ला एदे, हाँ। 2 साल होए हे। अच्छा, 2 साल होए हे, हाँ। हाँ। त मैं माटी मोर महतारी जो संस्था है, तेखर तरफ से मैं आपसे एक प्रश्न करत हूँ, दुर्गा जी, आप के साल के रहे हो जब ये कला के क्षेत्र में आए हो आप? वैसे तो मैं हा स्कूल में जो बचपना से बतात हूँ, है ना, हाँ। लगभग मैं हा छठवीं कक्षा में रहे हूँ, तो वही 7-8 साल के रहे हूँ। 7-8 साल से, हाँ। मतलब आपके जो उम्र रहिस हे जब आप एमे पंडवानी गाय ल धरे हो, 7-8 साल के रहे हो आप? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है। अउ ऐसे तो मतलब कई बार होथे कि हम कोनो हीरो हीरोइन या फिर कोई गायक सिंगर ला देख के हमन ये क्षेत्र में उतरथन। हाँ। तो आपके जो मेन आइडल बनिस हे, वो कोन बनिस हे? ओखरो से आप प्रेरित होए हो? पहली तो आचार्य जी मन ही बताइस हे मोला। अच्छा। ओकर से पहली तो दिमाग में नहीं रहिस कि पंडवानी का आय या कैसन गाए जाथे। हाँ, हाँ। ओकर बाद से तो जैसे सब झन मन हा देखथे, तीजन बाई है, हाँ, हमर, हाँ। परम सम्माननीय है ना। हाँ, हाँ। तो बस ओकर वीडियो देख देख के, हाँ। थोड़ा बहुत सुन सुन के, अउ पुस्तक खरीदे हूँ, अरे वाह। ओला पढ़ पढ़ के, फिर समय देवत जाबे, हाँ, तो, हाँ। थोड़ा ज्ञान आवत जाथे। तो आप मतलब तीजन दीदी के जो वही ला मतलब आप फॉलो करे हो, है ना? हाँ, हाँ। हाँ, तो संगवारी हो, बातचीत तो चलत रही, तो एक आध ठन अब कार्यक्रम ला शुरू करथन, अरे और एक आध ठन, हाँ। का है, जैसे कि दीदी आप मन हा जैसे कि मंच में जाथव, त पंडवानी में शुरुआत का चीज ला करथव, ओला पहले हम, हाँ। सुनाते हैं। तो पंडवानी में जैसे मैं जाता हूँ तो सबले पहली जयकारा लगा के, सब झन ला याद है कि सबले पहली महाभारत काकर हे, तो भगवान कन्हैया पांच पांडव के, है ना? तो पहली वही मन ला सुमरथन हमन हा। तो आवा मैं ओला आप मन ला सुनात हूँ। ठीक। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। बोलिए सरस्वती मैया की जय। मोरे सना ना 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 मोहा। ब्रह्मा के बेटा नारद आवत रहे ना कि पाँव खड़उआ, रंग भजउआ, माथ में चंदन, हाथ में कमंडल लेके, अगर धीरे धीरे, अरे धीरे धीरे आगे बढ़े चले आवत रहे ना कि मने मन में, मने मन में सोचे, भैया, चार ठन वेद ला पहिली ले बनाए हो गा, लेकिन ये महाभारत कथा ला, ये महाभारत कथा ला पंचम वेद किथे भैया। अब ये पंचम वेद ला काबर बनाए हे? ताकि संसार भर के लोगन हा धर्म के रद्दा में चल सके और धर्म के रद्दा में चल के ये भवसागर ला पार करे सके रागी। लेकिन कलयुग के मानव देखो, धर्म करम ला जाने नहीं। मैं का कथंव, एक छोटे से नान्हे से बालिका हों गा, जो पांडव के गाथा ला सुनाथंव भैया। गलती होना सहज बात है, सबले होथे। बहुत दूर हाथ जोड़ के अपन गलती के लिए प्रार्थना करत हों, विनती करत हों, मोर अपन बेटी समझ के, बहिनी समझ के मोर गलती ला क्षमा करहू। अब ये ज्ञान के रद्दा में आगे बढ़ाहू के हो रागी। राखव लाज तुमन गा मोर भाई, अब राखव लाज तुमन गा। अब राखव लाज तुमन गा मोर भाई, अब राखव लाज तुमन गा मोर भाई। सबले पहली हमर मन के यही चलथे। हाँ। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया लगिस दीदी। हमला एक ठी अउ बात ला बतातेव कि सबले शुरू मंच तुम कहाँ दे रहे हो, तेन ला बतातेव। सबले पहली मैं मंच तो बताए हूँ स्कूल में, स्कूल। ओकर बाद से अपन गांव में दे हूँ। गांव। अपन गांव के बाद में हाँ दूसरा गांव में सबले पहली देवदहरा गांव, पड़ोसी गांव में गे रहे हूँ। अभी मतलब हमर छत्तीसगढ़ ला छोड़ के बाहर प्रदेश में भी कार्यक्रम दे चुके हैं? हाँ, मैं आने राज्य में भी गे हूँ। हाँ। जी हाँ, मैं हाँ एमपी, उड़ीसा, मध्य प्रदेश गे हूँ, महाराष्ट्र गे रहे हूँ। त दीदी, हमला एक आध ठो प्रसंग, कुछ प्रसंग के बारे में एक आध ठो अउ सुनातेव कहत रहे हमन। महाभारत के। महाभारत। महाभारत के प्रसंग सुनाओं आप मन ला। ठीक है ना, वैसे तो प्रसंग बहुत सारा है, अनगिनत है, कथा अथाह है नहीं, लेकिन आप मन बोलत हो तो मैं आप मन ला प्रसंग सुनात हूँ, जेमे मैं गीता उपदेश के कथा ला सुनावत हूँ। हाँ। है ना? जेमे भगवान कन्हैया अर्जुन जब अपन धनुष बाण नहीं उठाए रहे, माया के बाजार में जब फंस जा रहिथे, तो माया मोह से दूर करे बर गीता के ज्ञान ला सुनाथे, ताकि अपन कर्तव्य ला मान सके। माया मोह में जो फंसे हे, चार लोगन ला देख के माया के बाजार में वहां से उबर सके, संसार का ए का नहीं, ओला बताथे ओहा। तो भगवान कन्हैया हर प्रकार से अर्जुन ला समझाथे, ओला मैं आप मन ला बतात हूँ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की, बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की, सरस्वती मैया की। अर्जुन भगवान कन्हैया ला कथे, कन्हैया, अच्छा। अरे धर्मराज भैया तो अपन परिवार ला देख के आ गे। आ गे। एक काम करते कन्हैया, वाह, वाह। तैं ना मोरे रथ ला आगे बढ़ाई देते केशव। ए कन्हैया, मोर रथ के बागडोर ला संभाले हस भैया, एक कनी मोर रथ ला आगे बढ़ा देते गा। भगवान कन्हैया कथे, ए अर्जुन, हाँ, मोर तो काम रथ के बागडोर ला संभालना है जी। अरे तैं जइसने कहिबे मैं वइसने करे बर तैयार हूँ। अरे मारिस रथ के घोड़ा ला चाबुक अउ ले जाके ढूर के खड़ा कर दिस। अर्जुन ला देख के कथे, कन्हैया अर्जुन, अरे तोरो लीला अपार हे। धर्मराज जावत रहिस त काबर जात, कइसे जात कहत रहे? भाई बंधु मन से मिले बर जात हे। अउ देखे अपन पूत परिवार ला, तहाँ तोरो मती छरिया गे हे। ले जाके खड़ा करिस भैया, मने मन में विचार करे, अउ मने मन में विचार करत रहे तो लागी। राखव लाज तुमन ला मोर भाई, मोरे कहना न माने काहे गा मोर भाई। रथ ला आगे बढ़ा दे गा मोर भाई, मोरे रथ ला आगे बढ़ा दे गा। ये काका, रथ ला आगे बढ़ाइस। अच्छा। भगवान कन्हैया अर्जुन ला कथे, अर्जुन, अर्जुन। ये सब मरे हुए तेला तैं मारे बर आए हस। वाह, वाह। ये मन कई बेर मर गे, कई बेर जी गे। अच्छा। मैं हकीकत बात तोला बतात हँव ना। ये संसार एक उड़ती हुई चिड़िया के समान बसे हवे। जोन प्रकार ले कपड़ा पहिनथन, अच्छा। पुराना होथे, फट जाथे, ओला बदल देथन। बदल देथन। नवा वस्त्र धारण कर लेथन। सही बात। वही प्रकार ले ये संसार भी जो है, वाह। माया के बाजार है। जोन प्रकार ले जीवात्मा एक शरीर ला छोड़ के दूसर शरीर धारण कर लेथे, वाह, वाह। वही प्रकार ये माया के बाजार में तोला फंसने का नहीं है। फंसना है। काबर कि एक बात तोला बतात हँव मैं हम। अच्छा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। संसार में जब जब धर्म के होथे। तब ये संसार में तैं अउ मैं जन्म लेथन। वाह, वाह। एला मैं जानत हँव अर्जुन, एला तैं नइ जानस। नइ जानस। एक बात अउ तोला बतात हँव मैं ह। अच्छा। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो, न शोष्यति मारुतः। संसार में आत्मा अजर अउ अमर हे भइया। क्या हो? जेला सबो झन जानत हे, लेकिन जानते हुए भी मनखे गलती कर डारथे गा। कर डारथे। अर्जुन ला कथे, अर्जुन, अच्छा। आत्मा ला ना तैं शस्त्र ले काटे सकस, ना अग्नि ओला जलाय सके, जलाय सके। ना जल भिगाय सके, ना वायु ओला उड़ाय सके। इही कारण ले मोर कहना मान भइया। अच्छा। अरे लगाय अपन तरकस में बाण, अउ जतका खड़े मार डर, नहीं कन्हैया नहीं। वाह। आज मैं संसार में भीख मांग लूँ, भिखारी बन जाहूँ, वाह। लेकिन आज अपन पूत परिवार मार के, अपन भाई बंधु मन के खून बहा के मैं राजभोग ला नइ चाहँव कन्हैया। भगवान कन्हैया ये जम्मो बोली ला सुनिस। वाह, वाह भाई। एक ठन बात कहिथे भइया। अच्छा। बीजं सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम्। बुद्धिर्बुद्धिर्तामसी तेजस्तेजः। ये संसार में बुद्धिमानों की बुद्धि मैं हूँ, ज्ञानियों के ज्ञान मैं हूँ, तेजस्वियों के तेज मैं हूँ, कहे भइया। ये सारी संसार मोर में समाए हे। अरे का देखना चाहत हस तैं देख। देख। भगवान कन्हैया अइसे कहिके विराट रूप धारण कर लिस। बोल श्री कृष्ण चंद्र भगवान की। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। ए कका, ए कका। अच्छा। भगवान कन्हैया एक हाथ में शंख धरे, वाह। एक हाथ में गदा, एक हाथ में कमल पुष्प, एक हाथ में गीता के ज्ञान। वाह भाई वाह। भगवान कन्हैया अर्जुन ला कथे, अर्जुन, अरे का देखना चाहत हस तैं देख। देख। सारी संसार मोर में समाए हे। समाए। भीष्म पितामह, द्रोणाचार्य, अलिंग कलिंग, राजा भुजगंग, सारी संसार मोर में समाए हे। का देखना चाहत हस देख ले भइया। अच्छा। अर्जुन कुछ भी समझे नइ सकिस कका। नहीं समझे। दोनों हाथ ले जोड़ के भगवान कन्हैया के आगू में खड़ा होके कहिथे, कन्हैया, अच्छा। अरे यहाँ भीष्म है तो वहाँ कौन है? यहाँ अभिमन्यु है तो वहाँ कौन है? कौन है? यहाँ कुरुक्षेत्र मैदान तो वहाँ कौन है? कौन है? ये पूरा भवन में ऐसे लगत हे मानो एक राजनीति हे, हठीली हे, जेमे हम सारी झन पिसावत हन। वाह, वाह। भगवान कन्हैया कथे, अर्जुन, अच्छा। अरे बस अतके माया के बाजार में फंस गेस तैं हा। फंसे हे। भगवान कन्हैया विराट रूप ला अउ बढ़ा लिस। अउ बढ़ाय तो कहे, अरे झाड़ में पीपर मैं हूँ, बजरंग बली मैं हूँ, हाँ। वही आकाश पाताल सूर्य चंद्रमा, देख हाथी में ऐरावत हाथी मैं हूँ। वाह, वाह भाई। देवदत्त शंख मैं हूँ, अच्छा। कामधेनु गाय मैं हूँ, शब्द में ओमकार मैं हूँ, ऋषि में भृगु ऋषि मैं हूँ। वाह, वाह। शब्द में ओमकार मैं हूँ, अउ विष्णु वंशी में स्वयं तोर सखा कन्हैया मैं हूँ। वाह भाई वाह। अतके कहिस तहाँ ले अर्जुन दोनों हाथ ला जोड़ लिस। वाह, वाह। अउ हाथ ला जोड़ के कहिथे, कन्हैया, अच्छा। मोर ले बहुत बड़े गलती हो गे रहिस ददा। अरे आज मोला गीता के ज्ञान ला सुनाएस, ए गीता के ज्ञान ला संसार भर के लोगन मन ह सुन के अपन अपन जीवन ला तार लिही। मोर से जइसन भूल होय, ए लोगन दोबारा वइसन गलती नइ करे कन्हैया। वाह, वाह। अरे मैं बहुत बहुत धन्य हो गेंव, अच्छा। जे मोला गीता के ज्ञान ला सुनाएस, हाँ। अपन विराट रूप ला देखाएस, लेकिन ये विराट रूप ला ज्यादा देर तक देखे के क्षमता मोर में नइ हे कन्हैया। भगवान कन्हैया कुरुक्षेत्र मैदान में गीता के ज्ञान ला सुनाइस। सुनाए। अब भगवान कन्हैया ला मनाते हुए वाह, वाह भाई। अर्जुन का कथे? अच्छा। नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी, नइ बाजे, नइ बाजे, नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी, नइ बाजे, नइ बाजे। तोर बिना बंसी नइ बाजे, तोर बिना बंसी नइ बाजे, नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी नइ बाजे, नइ बाजे, नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी नइ बाजे, नइ बाजे। नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी नइ बाजे, नइ बाजे, नइ बाजे कन्हैया तोर बिना बंसी नइ बाजे, नइ बाजे। तो आप मन जो प्रसंग बोले रहे हो, प्रसंग ये प्रकार से हे। त दुर्गा दीदी, हमन आप मन से एक ठी बात पूछना चाहत हन कि जैसे आप मन ह शुरुआत करे कार्यक्रम ला, जी, जी। त एक टीम बनाए बर, हाँ। मतलब कतका प्रयास करे जोड़े के, कहाँ-कहाँ से कलाकार लायो, अउ वो कलाकार मन के हमला परिचय ला बताते हो कहाँ से? बात ऐसे भैया, कोई भी कलाकार रहय, टीम जोड़े बर थोड़ा मुश्किल तो होथे। जाथे। काबर जरूरी नहीं है कि हर कलाकार हमर आसपास में मिल जाए। कभी-कभी ऐसे होथे, हमर आसपास में नहीं रहय तो दूर दराज से पता करत करत में मिलथे, है नी। वैसे तो मोला शुरू में तकलीफ होइसे कि मैं हा आसपास के कलाकार मन ला नहीं जान पाए रहे हूँ, तेकर कारण मैं दूर दूर के मन ला बुलाए रहे हूँ। अउ जानत जानत में जब जाने हूँ अपन आसपास के मन ला, तो तबलाहा जो हवय, परम सम्माननीय हमर भैया पूरन निर्मलकर साहू, जे पड़ोसी गांव बंधी के हय, अउ मंजीरा में हावे मोर बड़े पापा, जेकर नाव परम सम्माननीय प्रेमलाल साहू हे। ये रागी के काम कर। हाँ, रागी के काम करथे। एकर स्वर बहुत अच्छा हे। अच्छा। अबे रागी सबले ज्यादा आगी लगाथे ना। हाँ, अउ झनकार में मोर पिताजी हे, परम सम्माननीय प्रभुराम साहू। अउ पेटी में हमर भैया हवय परम सम्माननीय ठाकुर राम साहू, जो ज्ञानपुर के हरे। तो ऐसे सब मिल के, अउ आधा टीम के मन तो नहीं आए, हाँ, अच्छा। तो सब मिलजुल के हमन पड़ोसी गांव के हरे, तो साथ में प्रोग्राम देथन। एक टीम बना के अपन छत्तीसगढ़ ला अपन हाँ। परोसत। अब मैं तो नहीं जानव, इखर अतका ई मन मोला सिखावत हे। संगवारी हो, असल में का हो रहिसे कि जो कार्यक्रम अभी होने वाला है, तेन ह काली के डेट में होने वाला रहिसे। जी। बट का है, काली के मतलब जो हमर डेट है, तेन अभी फिल्म आवत है प्रीत के बंधन करके, ते नाम से हमन ओमे बिजी हन। तो आज के डेट में जो हमर संस्था है माटी मोर महतारी, तेला आज करे हन, एकरे वजह से आज जितना भी कलाकार है वो 50% ही है, अभी अउ कलाकार मन नहीं आए संगवारी हो। तो बताओ। जैसे कि दीदी अभी हमन आप मन ला पूछेन त हमन ला परिचय दे देव। हाँ, जैसे हाँ। मंच में जाथव, हाँ, हाँ। त कैसे टाइप के परिचय देथव अपन कलाकार मन ला, एक बार हमला सुनाते। अच्छा, मतलब मैं अपन परिचय या हाँ, संगीत के परिचय? हाँ, हाँ। संगीत के साथ देथव के ऐसी देथव? तो मैं कोनो गांव में जाथव त कतको झन पूछथे अपन अपन ले कि दीदी तोर का नाव हे, कोन गांव ले आए हस? त मैं कथव रहा ले ले अभी नहीं बताओं ना, मैं मंच में जाहूं ततके बेर बताहूं कहिके रोके रहिथव। अउ काबर ओतका बेर सुने ल भी आए ल लगही, काबर बिना पब्लिक के, बिना जनता के हमन ला बने नहीं लागे। त ओतका बेर आप मन ला आए ल लगही कहिके ओमन ला रुकवाथव। अउ जब मंच में जाथव तो मैं बताथव आप मन ला कोन से गीत भजन संगीत के माध्यम से अपन परिचय देथव। बोले वृंदावन बिहारी लाल की, बोले सरस्वती मैया की, संत समाज की। जिला कवर्धा, जिला कवर्धा, सिंगौरी मोरे गाँव। मैं हा गावत हँव पंडवानी, दुर्गा हे मोरे नाव गा बने सुन ले। ओकरे सेती हमर भैया मन ला मैं का कथँव, थोकिन थोकिन सुन लेते हो भैया, तुम सुन लेते हो भाई, मैं गावत हँव पंडवानी सुन लेते हो या, मैं गावत हँव पंडवानी सुन लेते हो या। जय हो। धान रे लुए गिरला कलसी, धान रे लुए गिरला कलसी, अउ भगवान के मंदिर मा बजथे बंसिया बन सुन ले। ओकरे सेती मैं का कथंव भइया, ए बइठे तेन भाई मन ला कथंव गा, थोकिन सुन लेतेव भई, तुम सुन लेतेव भाई, मैं गावत हंव पंडवानी, मैं गावत हंव पंडवानी। मैं गावत हंव पंडवानी, सुन ले हो ना, मैं गावत हंव पंडवानी, सुन ले हो ना। ये प्रकार ले मैं परिचय ला देथंव। त संगवारी हो, आज हमन दुर्गा साहू जी से एक प्रश्न पूछबो, माटी मोर महतारी के विशेषता बताई कुछ, मतलब ये जो संस्था है, मतलब जो भी कलाकार ला हमन जमीन से उठाए के पूरा प्रयास करत हन, ठीक है? तो माटी मोर महतारी के कुछ लाइन बोल के बताओ आप हमर दर्शक मन ला। अच्छा, अच्छा। मैं माटी मोर महतारी जो आप मन संस्था रखे हो, संस्था के नाम भी बहुत अच्छा है और काम भी बहुत अच्छा है। काम एकर सेती अच्छा है भैया कि आप मन हा जगह जगह से कलाकार के घर में जात हो, ओमन ला पूछत हो, इंटरव्यू लेवत हो, इंटरव्यू के माध्यम से सबला अपन कला प्रदर्शन के मौका मिलत हे। आप मन नहीं आते हो तो कहाँ हमन ला गाए बजाए ला, संगीत ला, अपन कला ला बताए ला मिलतिस, है ना? हाँ। अउ जतका भी कलाकार है, मैं नहीं कहूँ मोरे भर इंटरव्यू लेवव। आप संसार भर में घूमव, जतका भी कलाकार है, ओला खोजव, ओकर इंटरव्यू लेवव। अब ये संस्था तो बहुत ही अच्छा है कि आप मन लोगन ला आगे बढ़ात हो। जब तक न्यूज़ नहीं रही, कैमरा नहीं रही, देखइया नहीं रही, सुनइया नहीं रही, तो कलाकार के महत्व नहीं है। अउ ये माटी में हमन जन्म ले हन, ये माटी महतारी के आप मन नाम धराए हो, काम बहुत अच्छा है, तो बड़े सौभाग्य की बात है। संगवारी हो, बहुत बार का होथे, कलाकार मन के पास, कई कलाकार इसे कहिथे कि हमर पास सुविधा नहीं है, हम आगे नहीं आ पात हन, हमला गुरु नहीं मिली। त संगवारी हो, आप मन ला एक बहुत अच्छा मौका मिलत हे। आप मन ये संस्था जो है, पंडवानी जो अभी दुर्गा साहू जी करत हे, ओकर नंबर दे हुए हे, आप एमे डायरेक्ट संपर्क कराओ। अगर आप ला जुड़ना है तो जुड़ो, और जो सीखना है आप सीख सकत हो, आप ला सिखाही भी और आगे भी ले जाही। और हाँ, आप ला कार्यक्रम ला बुक करना है तो बाइज्जत पूरा नंबर दे हुए संगवारी हो। दीदी, मैं ये कहत हंव, जैसे कि पंडवानी में एक ठी गीत बहुत अच्छा चलथे और सब जानथे ओला। हाँ। घोड़ा रोवय घोड़सारी मा। हाँ, हाँ। एक ठन सुनाते, एकर बाद हमन आप मन से विदा लेबो। बोले वृंदावन बिहारी लाल की, बोले भक्तवत्सल भगवान की, बोले सरस्वती मैया की। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी माया, हाथी रोवय हाथी सारी मा, मोर भाई। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी माया, हाथी रोवय हाथी सारी मा, मोर भाई। रानी रोवत हे या, रानी रोवत हे वो, रानी रोवत हे ना, रानी रोवत हे या। पूरी रात रोवय दरबार मा, दरबार मा भाई। दुख ला गोठियावंव मैं, सुन ले भगवान, पा जाते धरती त मा जातेंव मोर माई। इतना दुख ला गोठियावंव मैं, सुन ले भगवान, पा जाते धरती त मा जातेंव मोर माई। बिकट दुख मया चोला दीदी, चले आथे बहिनी, सुन ले भगवान, मोर बिध के लेखा नइ टरे गा, नइ टरे गा भाई रे दीदी। मोर बिध के लेखा नइ टरे गा, नइ टरे गा भाई रे दीदी। मोर बिध के लेखा नइ टरे गा, नइ टरे गा भाई रे दीदी। जय जोहार संगवारी हो, अभी हमन दुर्गा साहू, जेन हमर छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी हे, जेन हमर छत्तीसगढ़ म अपन पंडवानी गाथा ला बगरात हवय, अउ हमला एक महाभारत कथा ला सुनात हवय। संगवारी हो, आप मन ला अइसने छोटे बड़े कलाकार मन से मिलात रहिबो। अरे हो, मैं एक छोटे से शब्द में पूछना चाहता हूँ हमर दुर्गा साहू जी से कि जो अभी उभरता हुआ कलाकार हे, तेन मन ला आप का संदेश देना चाहत हो कला के क्षेत्र में? अच्छा। मैं कला के क्षेत्र में यही संदेश दूँ कि कलाकारी बहुत अच्छा चीज हे। यदि ओला सच्चे मन से निभावत हो, जानत हो, समझत हो, काबर पढ़े भर से कहीं नहीं होय, गढ़े लगथे, सुने भर से कहीं नहीं होय, गुने लगथे, गुने लगथे, हाँ। है ना? तो मैं संसार भर के लोगन से यही कहना चाहूँ कि जेला भी कलाकारी करना है, कलाकारी बहुत अच्छा है, खराब भी है, एकर सेती यदि सही से नहीं रहा तो खराब भी है कलाकारी क्षेत्र हा। अउ बहुत अच्छा एकर सेती है, काबर एमे हमला भगवान के कथा कहे ल मिलत हे, संगे संग हमला संसार में जाय ल मिलत हे, भगवान के कथा सुनाय ल मिलत हे, भगवान के भक्ति भाव ल बताय ल मिलत हे। हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होवत हे। अपन गांव के नाम, अपन नाम रोशन है, माता पिता के नाम। तो एमे मोर हिसाब से खराब चीज तो नोहे, बहुत अच्छा चीज है। अउ सरकार हे, सबसे मैं निवेदन करहूँ कि कलाकारी करइया मन जो है, ओमन ह एक वक्त के बाद अइसे होथे, जांगर नहीं चले, कलाकारी नहीं कर सके, है ना? तो मैं सरकार से भी निवेदन करहूँ कि कलाकार जतका भी दीदी भाई हे, मैं हूँ, बाकी सब हे, ओमन ला पेंशन देवाय, आगे बढ़ावय, कलाकारी क्षेत्र में ओमन ला भी नौकरी मिलय। बस अतके ही कहना चाहूँ मैं तो। तो संगवारी हो, बहुत ही सुघर गोठ कहिस हे। तो मैं आप मन से एके निवेदन, अनुरोध करत हूँ कि आप कला से प्यार करो, कला के जो ओखर से हमर छत्तीसगढ़ के जो परंपरा है तेला आप अपनाओ। अउ जैसे हमर छत्तीसगढ़ के जो बेटी, दुलौरिन बेटी हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला आगे ले जात हे, ओकर साथ दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी।